इक बड्डी जेही कंपनी बिच्च ए ग्रेड दी जाब आस्तै इंटरव्यू दे आफर आए दे होंदे ते बड़े सारे लोक उस इंटरव्यू गी फेस करने ताईं गेदे होंदे ते बाह्र बैठियै अपनी बारी दा इंतजार करा दे होंदे। लेकिन कुछ देर बाद अनाउंसमेंट होंदी ऐ कि इस कंपनी दे जेह्ड़े बास न, ओनर न, उ'नें इं'दे सारें दे कैंडिडेट्स दे जिन्ने बी बैठे दे न, उं'दे डाक्यूमेंट्स दिक्खियै ओह् बड़े खुश होए न और ओह् सारें गी गै बी ग्रेड जाब आस्तै बिना इंटरव्यू दे रक्खना चांह्दे न। ते सारे लोक बड़े खुश होई गे कि एह् ते बड़ा गै शैल होई गेआ, सानूं बिना इंटरव्यू दित्ते बी ग्रेड दी जाब मिला दी ऐ। ते सारे गै करने गी त्यार होई गे। लेकिन उं'दे बिच्चों दो इंसान ऐसे हे जि'नें आफिस च जाइयै बास गी बोलेआ कि नेईं, तुस साढ़ा इंटरव्यू लैओ, फिर तुस इंटरव्यू लैने दे बाद चाहे ए ग्रेड देओ, चाहे बी ग्रेड देओ, लेकिन अस इंटरव्यू देना चाह्न्ने आं। ते इस गल्ला परा बी बास बड़ा खुश होएआ ते उ'न्नै उं'दा जिसलै इंटरव्यू लेआ ते उ'नेंगी ए ग्रेड जाब मिली। आखने दा मतलब एह् ऐ कि अपने कान्फिडेंस गी कदें लूज निं करना। अगर तुं'दे अंदर गुण ऐ ते तुस उसी जरूर अजमाओ ते उस गुण कन्नै अपने बलबूते पर ओह्कड़ी जाब लैओ जेह्ड़ी तुस लैना चाह्न्ने ओ। ओह् कुछ करो जेह्ड़ा तुस करना चाह्न्ने ओ, क्योंकि तुं'दा अगर आत्मविश्वास जेह्ड़ा ऐ ओह् सालिड ऐ ते फिर तुहानू कोई बी समझौता करने दी जरूरत नेईं ऐ।